लगी तो अच्छा रही। जे लोग भी बाटे है तो सब लोग सुन ली ये चीज बाटे। जैसे हमनी के गुरुजी कहनी हम कि हमनी के अंदर जो बाटे संयम रहे के चाहिए। अगर हमनी के कहनी है कि प्रिंट मीडिया अगर सुबह 7:30 में छाप दो कि सूर्योदय होखी और सूर्यास्त जो बाटे 12:50 में हो जाए तो पूरा देश मान ली। ओकरा बाद से आई इलेक्ट्रॉनिक्स मीडिया के जमाना। इलेक्ट्रॉनिक्स मीडिया ब्रेकिंग न्यूज चला दो कि अभी भूकंप आवे वाला बा, सब लोग जो बाटे डरा जाए। कहे कि ये भरोसा प्रिंट मीडिया और इलेक्ट्रॉनिक्स मीडिया जीत गई। और डिजिटल मीडिया के अभी ये कड़वा सच बा, हकीकत बा कि डिजिटल मीडिया अभी चलाओ कि यहाँ पे है घटना भइल बा तो लोग खोल के गूगल पे देखेला कि कोनो बड़का चैनल चलौले बा कि नहीं के चलौले, कोनो अखबार छपले बा कि नहीं के छपले। तो वो अगर हमनी के भरोसा जीते के चाहतानी सब तो अखबार के पत्रकार का करेला लोग, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया के पत्रकार का करेला लोग, वो सीखे के पड़ी। गलती हमहू कइले बानी बचपना में, शुरुआत में कइले बानी कि ना कइले बानी, कइले बानी, लेकिन हम उसे सुधार कैनी तो आज बड़ा बड़ा इलेक्ट्रॉनिक्स मीडिया के पत्रकार लोग बुलावे ला लोग और हम लोग के स्टूडियो में जाके बोले नहीं। अगर आजुओ करियावत रहती, आजुओ अगर आप शब्द के इस्तेमाल करत रहती, गलत शब्द के इस्तेमाल करत रहती तो लाइव स्टूडियो में दुनिया के सबसे बड़ा जो इलेक्ट्रॉनिक्स मीडिया सब्सक्राइबर के मामले में आज तक बाटे, जगह 60 मिलियन से ज्यादा